जल्दी निपोर ले। ए डेमचुल भाई निपोर अभी ले उठे नइ हे। निपोर मोला एक भिनसर ले निपोर बला के निपोर अपन कुकुर बरोबर नाक ला बजा बजा के सुतत हवय। ये डेमचुल भाई उठबे गा निपोर अब धन नइ उठबे? मोला सुतन दे ना, डिस्टर्ब करथा। उठ ना रे सारा बेटा निपोर। दे, दे, दे। कोन हस रे निपोर, एक भिनसर ले कान के आघू निपोर इसने चिल्लाबे रे। मैं तो हरंव रे सारा कुकुर रितो, अपन ह डेमचुल भाई निपोर कुकुर कस सुताई सुतत हवस, मोला निपोर एती बला के निपोर। आई, डामर तैं, अरे तैं कतना बेर आगे रे? तैं ह निपोर कै बजे आए हों तेला छोड़, निपोर मोला एक भिनसर ले निपोर बला ले, अउ अपन ह कुकुर कस सुतत हवस निपोर नाक ला बजा बजा के। अरे नाही रे डामर, अइसे बात नइ हे भाई रे। अरे वो का हे ना, मैं उठे बाती बेर के उठ गे हंव, लेकिन तैं ह नइ आत रहे ना, त थोकन ढलंग जांव कहेंव, त वही चक्कर में ना नींद ह पर गे। हाँ, हाँ, निपोर देखत हंव, कतना कन उठ गे तेला। निपोर अपन निपोर बला ले हे मोला, वो अपन कुकुर बरोबर सुताई सुतत हे। हाँ, डामर तहूँ ला देखथंव का, अरे गुस्सात का बात हे भाई, ले गलती हो गे रे भैया, माफ कर दे। चुप निपोर, हर दारी टाइम करे नइ कर निपोर। ओती चल ना निपोर, कुछु के जुगाड़ उगाड़ ला निपोर, करना कुराना नइ रहे, कुकुर बरोबर निपोर घोड़ा ला बेच के सुतत हवय। अरे डामर, तहूँ ला देखा, छोट छोट बात ला निपोर सर म लेके खड़ा हो जाथस। त कइसे खड़ा नइ होहूँ रे सारा कुकुर नइ तो हे, कइसे नइ होहूँ? निपोर अपन तो कुकुर बरोबर सुते जा, मोला निपोर एक भिनसर ले निपोर उठा के बला ले हस। सारा कुकुर नइ तो अपन घोड़ा बेच के सुतत हस। ले रे भैया, भाई के गलती हो गे, अब माफ कर दे। अरे का काम करना हे तेला तैं बता, आई अब टेंशन ले भाई के हटान, जेन हो गे तेन हो गे। ले डेमचुल भाई, ये दारी तो माफ कर देथंव निपोर। अउ आइंदा इसना करबे मोर संग म ना त निपोर सोच समझ ले रहिबे तैं। अरे हाव, हाव रे भैया, मैं देख डारे तोर गुस्सा ला। निपोर आज के बाद ना मैं भूल के भी नइ करंव रे भैया तोर से इसना। हाँ, ले, ले भैया, निपोर ज्यादा मक्खन मत लगाई। निपोर हटा सावन के घटा, चल निपोर ओती काला छोड़, काला पटा। अरे डामर काला पटाय जाबे रे? अरे चुप डेमचुल भाई, तहूँ निपोर कइसे बात करथस? अरे हम निपोर रंड़वा आदमी, हमला कोन ह पटाही हे? निपोर बुटरा कहिके निपोर रिजेक्ट कर देथे। हाँ, बात तो तैं सही करे हस रे डामर, एकदम ना सूरा के ना पीला कस दिखथस निपोर। डेमचुल भाई, तहूँ निपोर मोला सूरा के पीला कबर दिखथस कहथस निपोर, है? अरे ओमा काहे रे भाई, काहे भाई? अरे दिखथस त दिखथस कहथंव रे यार। देख डेमचुल भाई, निपोर सब कोई कहिथे त कहिथे, निपोर तहूँ झन कहिना यार, मोला बने नइ लागय। ले रे भैया, ले, अब नइ कहंव। अरे वइसे टेंगना कहाँ हे रे डामर, नइ दिखत हे टेंगना ह रे? मैं का जानंव डेमचुल भाई, टेंगना भाई कहाँ हे तेला? निपोर ओला तैं जानबे ना, तैं कहे हस धन नहीं टेंगना भाई ला तेला। अरे डामर, मैं तो तोला कहे ला भुला गे रे एक ठो बात ला। अब काय ला भुला गे निपोर आई? अब मैं जानते रहे निपोर तैं इसने करबे कहिके डेमचुल भाई। अरे नहीं, नहीं रे डामर, अरे इसना कुछु बात नहीं। ओ का हे ना टेंगना ना होलिका करा होही, ओकरे बर ना मैं तोला बताय ला भुला गे नहीं। हाँ, ले, ले ना तब डेमचुल भाई, ओती टेंगना भाई ह निपोर गारी दिही, बेरा होही त चल निपोर जल्दी ओती। ए ददा रे, एक नंबर दिखत हे दारी, तो मस्त सजाय जाने हंव मैं ह। अरे डामर अउ डेमचुल भाई देखिन ए दारी खुश हो जाही मोर सजावट ला देख के। अरे आगे फागुन मना लो रे, होली म रंग उड़ा लो रे। ओए होए मेरे टेंगना राजा, आज भारी खुश लगत हस, का बात हे? आए, अरे डामर भाई तैं, अरे निपोर तहूँ डामर भाई डेरवा देथस निपोर एकदम टूरी कस गोठिया के। हाँ, हाँ बेटा, मैं तो जानत हंव तोर नियत ला अच्छी तरीका से। मादर खोल नइ तो तोला टूरीच के आवाज सुनाई देथे बे, आई? मोरो आवाज नइ चिन्हाथे तोला। नहीं, नहीं डामर भाई, अइसना कुछु बात नो हे। वइसे का बात हे रे टेंगना, आज भारी खुश लगत हवस रे, महूँ ला तो बता का राज के बात हे? अरे डेमचुल भाई, वइसे कुछु बात नो हे। अरे रे, तुमन के तो अगोरा करत रहेंव गा, अउ काय के खुशी रही। नहीं, नहीं बेटा, दाल म कुछ तो काला हे। हाँ, त बता चाहे झन बता, हमन तो तोर आँखी के पुतरी ल पढ़ डारे हन। हाँ, डेमचुल भाई, डामर भाई, देखव त निपोर, तुमन मोर पीछू च पड़ जाथा निपोर। त कइसे नइ परबो रे, साले कुकुर नइ तो हे, तैं ह पाथस मौका त बेटा छोड़थस हमन ला, आई? निपोर बड़े बड़े सियान के आघू म निपोर छोल के रख देथस, त हमन नइ कहन। हाँ, डेमचुल भाई, तहूँ ला देखव निपोर, ले ना भाई के, ओती काम के बात ला कर निपोर। आई का काम करबो अब तेला बता निपोर। आ एती तो मैं देख मस्त होलिका ला सजा उजा डारे हंव, आई। अउ अब का काम ला करबो तेला बता। अब काय काम ला करबो बे, आई काम तो पूरा कंप्लीट कर डारे हस तैं ह। अब बोकरा भर लाय बर बचे हवय, अब बोकरा कहाँ ला मिलही तेला बता दे इहाँ। मैं काय ला बताओं डामर भाई, अरे डेमचुल भाई ले अच्छा निपोर कोन जानी निपोर, मैं काय जानों कहाँ ले अच्छा सही बोकरा मिलही तेला। कैसे डेमचुल भाई, ए दारी कहाँ ले बोकरा लाबो तेला तो बता गा हई, निपोर ए दारी बोकरा उकरा बर तो ध्यान नी दे हे। अरे बीड़ू लोग, तुमन काबर चिंता करथो यार, अरे मैं तो हँव निपोर, चला बबा घा, निपोर एक से एक बोकरा मिलही तुमन निपोर, 2 किलो, 10 किलो, 20 किलो, जे किलो के ला निपोर, 1 किलो के मिलही बोकरा, अरे चिंता काबर करथो? त डेमचुल भाई, बाद म लफड़ा मत होही निपोर, बता दे रहिथों रेट भाव म ना मैं हा। हाँ, डामर तहूँ, अरे कैसे बात करत? अरे सबले सस्ता ले सस्ता म देवाहाँ निपोर बोकरा ला, तुमन काबर टेंशन लेथा? अरे चला तो मोर संग में एक घा। ये काकर घर ले आए हवस डेमचुल भाई, निपोर बोकरी बोकरा तो दिखत हवय निपोर, हई, अउ इहाँ के आदमी उदमी तो दिखत नहीं निपोर, चोरी करे बर थोड़ी लाए हस निपोर। एकदम, एकदम सही सोचत हवस डामर तैं हा। का निपोर चोरी करे बर लाए हवस तैं हा निपोर? मोर निपोर नहीं चोराय डेमचुल भाई बोकरी बोकरा ला ककरो निपोर। कभू पुलिस उलिस म केस कर दिन निपोर त कुले कुला ल मारही, मोर निपोर नी खाए ओकरा बोकरा चोरी के। अरे काय होही रे डामर, चोरा लेबो एको ठा बोकरा ला रे। अउ जब लकड़ी फाटा चोराथन त केस नहीं होय त बोकरी बोकरा म का केस करही कोनो रे? मोर निपोर नहीं करे डेमचुल भाई ओरी चोरी, तुमन ला करना हे त करा निपोर। आज तक मैं ककरो घर के एक ठा काड़ी तक ले चोरी नी करे हँव, तैं निपोर एती छेरी ले चोरी करे बर ले आए हवस। अरे पगला नी तो मजाक करत हँव रे डामर, अरे चोराए उराए नी आए हवन इहाँ। हाय ददा मोर जी छूटत रहिसे निपोर, अरे टिंगना भाई ल देख ना निपोर हाँसत हवय निपोर, हई एला मजाक सूझे हवय, मोर तो निपोर जी छूटत रहिसे चोरी के नाम म। अरे देखत रहें रे डामर तोला कैसे करथे कि मजाक करत रहें। त कैसे डेमचुल भाई, इहाँ तो कोई नहीं दिखत निपोर, बलाबे उलाबे धन नहीं गा। अरे रुक ना रे पगला, बबा ला फोन कर रहें, आते होही त बोकरा ला लेके जाबो यार रेट भाव करके। हाँ बेटा हो, त फोन करके कोन बलाए हे मोला गा? हमी मन तो बलाए हन बबा। ए ले देख, ए मादर खोल नी तोला आघू म लप ले हुसियारी झाड़े ल चल दिस हे। एती निपोर रेट भाव ला मैं करते हैं त अब अघुवा गे बात करे बर बबा, ए तो खानुक चन बन गे। हाँ त बतावा बेटा हो, का समस्या हे तुमन के तेला? ये हमन ला तो काहीं के समस्या नहीं हे बबा। त मोला काय बर बलाए हवा रे बेटा हो तुमन हा? अरे बबा, ये तैं कैसे बात करथस निपोर? अरे हमन तोर बोकरा ला खरीदबो कहिके बलाए हवन निपोर तोला, अउ काय बर बलाबो? वैसे बबा बोकरा उकरा के रेट ला बता निपोर, हई हमन बोकरा उकरा लेगबो होली तिहार बर कहिके आए हवन, त तैं हाल चाल पूछत हस। हाँ, हाँ बेटा, बात तो ठीके करत हस। वैसे ना बोकरा कोन से ला तेला छांट लेवा, त रेट भाव ला ना मैं बताहाँ तुमन ला। त कैसे यार डेमचुल भाई, हमन कोन बोकरा ला लेबो? अब बता देवा यार, तुमन के तहाँ डोकरा बबा तो दे कहते हवे सुन डारे हो, हई, त बता देबो डोकरा बबा ली बोकरा लेगबो कहिके। अरे डामर, दे करिया बोकरा ठीक लागत काय, वही ला लेग जाथन। हाँ, डेमचुल भाई, वो करिया ह निपोर पोलियो आगे तैसे दिखत हवय वो बोकरा हा, ओला नहीं, दूसर ला लेगबो। अबे मादर खोल नी तो, ओला ओलियो पोलियो नहीं हो हे, ओ बोकरे चोइसने हे रे गदहा नी तो। चुप निपोर मन बुद्धि के हो, तुमन काय जानी हे बोकरा के बारे म? अरे बोकरा ला ओलियो पोलियो हो जाए रहिथे। बोकरा के बारे म मैं जानत हवं, मोर बबा घर ना एक से एक बोकरा रहिस हे, सब ला ना पोलियो बीमारी आय त झटक दिस निपोर पोलियो हा, त मोर बबा घर के बोकरा खतम हो गे। तेकर ले ओ बोकरा ला नी लेगन रे भैया, नहीं त हमू मन ला पोलियो हो जाही त मर जाबो। ले रे मोर ददा, जेन बोकरा ह ना तोर मन आही तेन बोकरा ला छांट ले, त वही ला लेगबो निपोर। हाँ, त मोला डेमचुल भाई दो भुरवा बोकरा ठीक लागत हवय, त ओही ला डन कर देवत हन, लेबो ना? त लेबो कैसे नहीं रे पगला नी तो, ले त बबा से तैं ह बात कर, तैं ह अच्छा बात करे जानथा ना, त तैं ह बात करे री बबा से। हाँ, त बबा हमन ना ओ भुरवा बोकरा ला लेबो कहत हन, त ओ बोकरा के ना रेट ला बता दे, त हमन ना लेके तोला पैसा ला दे देबो। हाँ, त बेटा हो, ओ भुरवा बोकरा लहा ना, त ओकर रेट हे 7000 रुपया। 7000? ददा रे बबा, एतने कन रेट निपोर, हई कब ले एतने कन बोकरा के रेट ह बढ़ गे बबा? 7000? अरे बबा, ये बोकरा के रेट ह निपोर कब ले बढ़ गे, तेला तो बता बबा। अरे कहाँ बढ़े बाबू हो बोकरा के रेट? अरे बोकरा के रेट तो ओतने चलत हे 7000 गा। नहीं बबा, ये 7000 के लायक नहीं हे बोकरा ह। देखा बेटा हो, तुमन के मन आही त लेगा निपोर, नहीं त नहीं लेगना हे त मत लेगा। मोला 7000 में बेचना हे बोकरा ला, माने बेचना हे। नहीं बबा, नहीं, अइसना मत कही। अरे बबा, 7000 के लायक नहीं हे बोकरा हा, ते 7000 कहत हस निपोर, अइसना कोन कहिथे तेला तो बता। वाह रे साले डेढ़ फुटिया नी तो, तोला बोकरा लेगना हे त लेगना बे। सारा नी तो बड़े बड़े डींग मारत हे, लेना हे त ले निपोर, नहीं लेना त रेंगे करा ले। मोला 7000 में बेचना हे त बेचना हे। नाही बबा, त मैं काइच कहत हंव निपोर, तैं गारी देहे लग गे एक कन मा। देख तैं कचर कचर झन कर रे डेढ़ फुटिया, निपोर तोला लेगना हे त लेग 7000 मा, नहीं त निपोर नहीं लेगना हे त निकल एकरा ले, मैं 1 रुपया कम मा नहीं दंव। सारा कुकुर नी तो, तोर बोकरा ला तोरे पास रखे रही डोकरा आई, निपोर अपन ना मुड़ म भर लेबे बोकरा ला। तोर सही कत्तो पड़े हवय निपोर बोकरा वाला, हमन नइ ले सकबो। हाँ सो बड़ा एटीट्यूड देखावत हस हमन ला। त जा ना रे, जा ना, जेकर सो लेना तेकर सो ले, हई। साले नी तो हो कचर कचर करत हवा, तुमन लेवइया नो हई। निपोर के डोकरा, अइसने बात करथे अपन कस्टमर सो, तेला तो बता हई। थू, तोर बोकरा निपोर तोरे सो रखे रही, जाथन निपोर हमन आन कोई से ले लेबो। अरे जावा, जावा साले हो, 7000 के बोकरा निपोर तुमन ला 500 रुपया म दहा। बड़का बोकरा लेहे आहे, 7000 के ला 500 म दहा, एमन ला, बाबू मन ला। तो अच्छा हवय डोकरी दाई, तेकर दाई लेके तोरे वजह से मैं घर बर रुक जाता डोकरी दाई। मोर बेटा ला मार मार के फिरो डारिस नकटी हा। 100 रुपया तिहार बार के मोर लइका ला दे देती, त ओकर तिजोरी का खाली हो जाती। रात बता थोरे नकटी तो लाके मोर लइका ला पूरा मार मार के हलकान कर दे हवय। इसे बंधना म बांधे रे, कत जादू चलाए ना। पढ़ाई कर, पढ़ाई कर, रात दिन पढ़ाई कर, अब स्कूल में छुट्टी हो गई तब पढ़ाई कर निपोर, पढ़ाई करके करहा का? स्कूल में छुट्टी हो गए हे, त पढ़ाई ला करके करहा का निपोर? अब तो नौवीं पढ़ा निपोर साले, त निपोर आठवीं के पुस्तक ला पढ़ के मैं का करिहा? साले ला निपोर कुछु तो दिमाग उमाग है नहीं है मन के, अउ पढ़ाई कर का करे? अब निपोर होली के छुट्टी दे दे, त निपोर पढ़ाई करके करहूं का मैं? कैसे डेमचुल बेटा, तोला का हो गे रे? ते काबर घर ले भाग के आ गे? तोर अम्मा कहत रहिसे। का बताओ मैं तोला डोकरी दाई, मैं का ला बताओ? अरे का हो गे रे डेमचुल बेटा, भाई गे चुप चुप रे। अरे रो गा झन ना रे, अरे का हो गे तोला रे? अरे देख ना डोकरी दाई, अम्मा मन से मैं पिचकारी ले बर पैसा मांगे त निपोर पोठ मारिस हे मोला। अरे नहीं रे डेमचुल बेटा, रो गा झन। अरे दिही ना पैसा रे, अरे अभी होली हे, कतका दिन बचे। अरे तै काबर रोथस रे भड़वा नी तो? त देख ना डोकरी दाई, निपोर पैसा मांगबे त इसने कहिथे, आई कभू तो पैसा ला बिन मांगे दे दे निपोर, काम के करवा ले चोचलाई, अउ पैसा मांगबे निपोर गारी दे लग जाथे। हाँ, हाँ रे डेमचुल, तहूँ छोट छोट बात ला लेके बैठ जाथस रे। हाँ, हाँ, इसना कहत हँव तो बात बनत नइ हे रे। अरे डोकरी दाई के दिल ह निपोर पिघलत हे। अरे कैसे होली के पैसा ले दारी मैं निकाले डोकरी दाई सो। अरे होली के पैसा के जुगाड़ हो जाती ना त बनी जाती। रा मोला कुछ दूसर उपाय लगाए ला परही। अरे तोला का हो गे रे डेमचुल बेटा, तै का सोचत हवस रे? भाई गे डोकरी दाई, ये सोचत हँव मैं, जात हँव घर ला छोड़ के निपोर, मोर रहना बेकार हे घर में। साले ला कुकुर ले ज्यादा इज्जत नहीं है मोरे घर में। कोन कहिस रे, कोन कहिस रे भड़वा नी तो है, तोर कोई नहीं है के अपन डोकरी दाई ला छोड़ के जाबे रे भड़वा नी तो है। नहीं डोकरी दाई नहीं, तै मोर वजह से का दुख पाबे आई? मैं जावत हँव रे भाई, तुमन बने होली तिहार ला मना, निपोर मोर रात ले तै का दुख पाबे? नहीं, नहीं डेमचुल बेटा, इसने एन बेन नहीं गोठियावे रे। तो बन तोर अम्मा बाबू मन कह दिस त काय हो गई, भड़वा नी तो इसने कहिबे रे। नहीं, नहीं डोकरी दाई, सब तो मैं फीलिंग ला समझथँव, लेकिन मोर फीलिंग ला निपोर कोई नहीं समझे। अब मैं जात हँव डोकरी दाई, ये घर ला छोड़ के, बने तुमन खुशी खुशी रहिहा अउ रंग गुलाल बने उड़िहा डोकरी दाई, ये दारी होली मा मोर का साले ला। त इसने करबे त तो मैं जीते जीत मर जाहूँ रे डेमचुल बेटा। काबर मरबे डोकरी दाई, ते कब मरबे? बढ़िया भाई नड्डा मुरकुर छान छान के खाबे। मोर का साले ला माटी चिखला ला लगा ले दारी के होली समझ के। जात हँव भाई गे डोकरी दाई मैं घर ला छोड़ के। अरे चुप रे भड़वा नी तो, इसने कहत हवस अपन डोकरी दाई ला तब रोवा डारथस रे, तहूँ ला देखथँव त। चुप भड़वा नी तो, मैं देवाहूँ पैसा तोला। अरे नहीं दे डोकरी दाई, मोला कतका मारे, पैसा मांगे त देख तो, निपोर कुले कुला ला मारे, अउ पीठ तो ललिया गे डोकरी दाई। साले ला चार चार ठो बेशरम के डंडा टूटे हवय। नहीं, नहीं डेमचुल बेटा, इसना नहीं बोले रे। अरे मैं तो दहा तोला पैसा रे, ले तोर अम्मा मन नहीं देवे त का होगे? अरे चल मैं दहा तोला पैसा भड़वा नी तो, अउ इसना आज के बाद बोलबे ना त तोला सोच ले रहिबे। डोकरी दाई ते कत्ता अच्छा हवस डोकरी दाई, तोरे वजह से मैं ये घर मा टिकत हँव, नहीं तो तेकर दाई लेके डोकरी दाई कब के मैं ये घर ला छोड़ के चल दे रहितेंव। अब भाई के चुप चुप डेमचुल बेटा चुप रे। अपन डोकरी दाई ला भड़वा नी तो रोवाई देथे जाई, मोर से पैसा मांगे नहीं सके गा, मोर से तो मांग के देखे रहिथे पैसा। ते कत्ता अच्छा हवस डोकरी दाई, तेकर दाई लेके तोरे वजह से मैं ये घर बर रुक जाता डोकरी दाई। मोर बेटा ला मार मार के फिरो डारिस नकटी हा। 100 रुपया तिहार बार के मोर लइका ला दे देती, त ओकर तिजोरी का खाली हो जाती। रात बता थोरे नकटी तो लाके मोर लइका ला पूरा मार मार के हलकान कर दे हवय। ए, अबड़ेच मारे डोकरी दाई, अबड़ेच मारे, पोट कहिबे वो। ले चुप भाई गे डेमचुल बेटा, चुप रे। का करबे डोकरी दाई, अपन दुख ला मैं तोही ला बताए जानथँव, अउ कोई ला नहीं बताए सकँव। ले, ले डेमचुल बेटा, काहीं नहीं है। अरे मोर तो ले लेबे, 100 रुपया के जगह हम ना 500 रुपया ले लेबे, 500। लेकिन ना घर ला छोड़ के जाए के ना झन लेबे रे, यही बता दे रहिथँव। ले, ले डोकरी दाई, नहीं जाँव घर ला अब, ठीक? आव, आव, डेमचुल बेटा, झन जाबे, झन जाबे। मोर एत्ता कन जायदाद हे त तोरे नाम होही रे भड़वा नी तो। दद्दा रे, जायदाद हे त मोर नाम करे डोकरी माता, मजा आ रे, साले पोट पाल्टी करहूँ। आई कहीं कहे का डेमचुल बेटा? मैं कुछु नहीं कहेंव डोकरी दाई, अब्बड़ पिरात हे कहत हंव, अतिच मारे। रह ना, रह ना रे, बतात हंव किसबिन ला, मोर लइका ला पोटेच मारे, रह मैं बतावत हंव। ले, ले, डेमचुल बेटा, भाई के आंसू ला बचा के रख, निपोर अतिच रोवत हवय, मोर लइका ला कत्ता मार दे रे, तेकर दाई निर्दयी हो गे, एकर दाई हा। ले डोकरी दाई, भाई के रहन दे, ले भाई के पैसा ला दे जल्दी, निपोर ओती मैं पार्टी मनाय जाहां। अउ रे डेमचुल बेटा, लावत हंव मैं तोर पैसा, चल देबे रे, चल देबे। ले डेमचुल बेटा, दे चल, मैं पैसा लेके आवत हंव मैं हा। रह रे नकटी, नी तो मैं तोला बतावत हंव। एक झन मोर लइका तिहू ला एत्ते कन मारबे रे हई, तिहार बार के 100 रुपया मांगी जी त का होगे, रह तोर बर आवत हंव रे नकटी, नी तो तोर तिजोरी खाली हो जातिस रे किसबिन। अरे होली में बैंड बजेगा और होली में रंग जमेगा, अउ खाही होली में गारी मोर अम्मा, डिगडिगी, डिगडिगी, डिगडिगी। अब पता चलही अब मैं तोला, अब मैं तो डोकरी दाई तो निपोर भड़क गे हे, आगी में तो घी डल गे निपोर, अब तोर का होही। अरे बैंड बजेगा। आ चला रे भैया, जल्दी जल्दी पार्टी मनाय बर ओती। अरे जेती देखबे तेती सबके सेटिंग हे रे, अरे कोनो महू ला पटा लव हो। रड़ुआ खड़े हे डेमचुल भाई हे वो। अबे डामर, ए का कहत हवस बे? अरे ठीक हे तो कहत हंव डेमचुल भाई, जेती देखबे तेती सबके सेटिंग हे, त ए तो निपोर रड़ुआ तो हवस काय ना। वाह बेटा, मैं रड़ुआ हवंव त का निपोर ठड़गा हवस, सही तेला तो बता। ये डेमचुल भाई, तैं कइसे कहत हवस निपोर? का कइसे कहत हवस बे? ठीक तो कहत हवं भाई। देख डेमचुल भाई, तैं अइसे कहिबे त निपोर हम तोर सोले खिड्डी पार देबो। वाह रे सारा कुकुर, अपन पारी आही त खिड्डी पार देबे भाई, अउ मोला तो ठाड़ बेइज्जती करत हवस, एकरा आई त मोला बने लागत हवय बेटा। ओमा का होगे डेमचुल भाई, सही बात ला तो कहत हंव निपोर, ओमा कोन से बेइज्जती होय के बात हे? त महू तो ठीक तो कहत हंव रे, गधा के नाती। देख डेमचुल भाई, तैं निपोर एंड बेन कहत हवस निपोर। अरे ले, ले, डामर भैया, हटाओ ती बात। अरे मैं तो मजाक करत रहेंव रे पगला। कइसे डेमचुल भाई, ये दारी के होली में निपोर इसने हंसी मजाक ला करत रहिबे हई, नन कुछु चीज के पार्टी उल्टी के प्रोग्राम उग्राम के तैयारी ला करबे? अरे डामर, तिहार बार के मैं प्रोग्राम के तैयारी नहीं करहूं, अइसे हो सकथे हई? अइसे कभू नहीं हो सकय। अरे वो सब के तैं टेंशन मत ले, अरे वो सब तो मैं करके रखे हंव रे भैया। त डेमचुल भाई, कै ठा मुर्गा लाय हवस गा होली बा? आहा, अरे पगला नी तो, अरे कै ठा लाय हंव तेला छोड़ दे। अरे पहिली टेंगना ला तो बला निपोर हई। अरे पहिली टेंगना आही तेकर बाद निपोर हेल करबो। वो सब के बात ला तैं हटा। अरे वो सब के तो तैयारी हो गे हे रे भैया। वाह डेमचुल भाई, मैं तोला इतना नहीं समझे रहेंव निपोर, तैं तो बहुत बड़े तोपचन निकले निपोर। अरे मादरखोर नी तो, ओला तोपचन नहीं कहे रे, ओला होशियार निकले कहिथे रे। हाँ, हाँ, डेमचुल भाई, वहीच, वहीच। अल्ले ना रे भाई, गे रे बठवा, रहन दे ओती ला निपोर। अरे टेंगना कहाँ हे निपोर, तेला तो बता रे। यो, आय, आय, साले कुकुर, इसे डरवाबे बे कभू, डरवाबे बाप पुरखा मा। अरे डेमचुल भाई, तहूं हा निपोर बहुत डरपोक किसम के इंसान निकले यार। नहीं रे सारे कुकुर, इसने तैं हाँ लेके घा के करबे त कोन आदमी नहीं डराही? साले कुकुर, अभी तो मरत मरत बचे हंव रे बेटा। अरे डेमचुल भाई, तहूं ला देखथंव निपोर बहुत डरपोकना हवस। अच्छा चल बे, मैं डरपोकना होना नहीं हंव, कोई भी डरा जही ना आके के हाँ ले करबे त। अरे ओ का हे ना रे टेंगना, डेमचुल भाई हाफ दिल के हवय रे, हाफ दिल के। नहीं बे डेमचुल भाई, अब फुल दिल के हवय रे डामर, ए तैं कइसे कहत हवस रे? अरे ओकर से तो पूरा दिल हवय रे भैया। हाँ निपोर, तैं का जानबे डेमचुल भाई के तो निपोर आधा दिल ह टूरी कती गे हे, पूरा दिल कहाँ हे ओकर से पूछ तो, ओकरे निपोर मरत मरत बचे हंव कइसे, अभी नहीं सुने आज का। अल्ले ना भाई गे रे मोर दादा, भाई के छोलाई ला बंद कर। अरे ओती के पार्टी उल्टी के जुगाड़ उगाड़ ला करा दन नहीं तेला बता। एती निपोर लटपट जुगाड़ करके मैं निपोर डोकरी दाई से पैसा मांगे भाई, अउ तुमन ला निपोर एकर मजाक सूझत हे। अरे डेमचुल भाई, पैसा के जुगाड़ हो गे का यार? अरे हाँ, हाँ रे टेंगना, पैसा के जुगाड़ हो गे। वो का हे ना निपोर बहुत मुश्किल में होइस हे। अरे डोकरी दाई से निपोर मैं कइसनो करके निपोर 200 मांगे, निपोर 500 रुपया दिस हे। ए दारी जोरदार पार्टी होही, लेवन निपोर तुमन टाइम पास ला झन करव एती। अरे शुभ काम में देरी काबर करथस डामर भाई, चलन त निपोर जल्दी जल्दी करिन। अउ आज रात के निपोर लकड़ी भी चोरी करना हे। अरे ये बात ह त मोर दिमाग ले निकल गिस टेंगना भाई, कतिक लकड़ियों चोरी करे जाना हे गा। वाह बेटा, इतना ला तैं कोन से मारे याद रखथस, तेला तो बता हई, निपोर खाए पिए भर के तो याद रहिथे। नहीं डेमचुल भाई, वइसे बात नो हे। अरे मोला नहीं यादे नहीं याद रहिस कि लकड़ी भी चोरी करना। त कइसे डेमचुल भाई, ये दारी डोकरी दाई घर के का ला उठाए के प्लानिंग हे, तेला तो बता। अल्ले ना रे डामर भाई के, चलो ओती निपोर, अरे जेतना बेर जे काम ला करबो तेला करबो। अरे अभी के तो काम ला पहिली करिन रे भैया, शुभ काम में देरी का करत। अल्ले चला ना त गा जल्दी निपोर, ओती डोकरी दाई ह बला लिही निपोर, फिर पैसा मांगही त जहाँ का। हाँ, बात तो तैं ठीके करथस रे टेंगना, ले, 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 निकली, निकली एकर ले। अब चलबे रे टेंगना धन निपोर, मोर मुंह ला देखत रहिबे कुकुर बरोबर निपोर, आई। अरे तोर मुंह ला नहीं देखत हंव डेमचुल भाई, तोर गुन ला देखत हंव, गुन ला निपोर। ए डामर भाई ह आदमी धन रावण के ददा निपोर, मोला डाउट जाथे कोनो दिन एकर ऊपर। अरे आना बे डामर, बेरा काबर करत हवस बे? अल्ले आत हंव भैया, आत हंव, गारी मत दे।